हेलो दोस्तों, आज फिर एगो नए ब्लॉग में स्वागत बा आप लोग के। और बहुत खुशी के बात बा कि जौन चीज़ के इंतजार रहा वो एकदम समय आ भी गइल बा और सामान भी आ गइल बा। तो आप सबके सपोर्ट के वजह से हमारे यूट्यूब पर 1,10,000 फैमिली 11,000 फैमिली कंप्लीट हो गइल बा। और 1 लाख भइला खुशी में और यूट्यूब के तरफ से हमारे सिल्वर प्ले बटन आइल बा। तो सिल्वर प्ले बटन आइल बा तो रात गए रहे लियावे, तो रात के वजह से रात वाला वीडियो हम बना नहीं की पौले लियावे वाला और रिसीव करे वाला हम वीडियो बना नहीं की पौले, तो वही के वजह से सारा चीज़ ए बार हम आप सबके देखा होतानी। तो ये हवे हमार सिल्वर प्ले बटन, एक ओपन करतानी और काफ़ी ज़्यादा टेप भी मारल बाबा, देख लो ये एकदम टेप उप मार के बेकायदे एक के आइल बा हमारा यूट्यूब के तरफ से हमरा खातिर। देख लो हई हमार सिल्वर प्ले बटन हवे, देख लो। यही चीज़ के बहुत दिन से इंतजार रहा और आ भी गइल बाबे। अरे थोड़ा ही पकड़ा तो। और देख लो इमें का बाबे, जैसे हई हमारे चैनल के नाम लिख ले बा पिंकू सिंह 5520। ये हमारा चैनल के नाम है और आप सबके सपोर्ट के वजह से 1 लाख कंप्लीट भइल, तो ये अप्लाई भइल और ये बड़ा 1,11,000 सब्सक्राइबर हो गइल बड़न। और हई सिल्वर प्ले बटन है, देख लो भाई लोग केंगे बावे। और पहले बहुत बड़हन साइज में आवत रहा, ये बड़ा छोट हो गइल बा, का जाने का पता कौना रीजन से। हई पकड़बा और देखिए का दिले बा यूट्यूब के तरफ से। तो हई झीली में बावे बुनी पड़ता है कौन गो। तो हई एगो कार्ड दिले बा यूट्यूब के तरफ से, हई एगो कार्ड बा। ओकरा बाद से हई एगो सर्टिफिकेट आइल बावे, देख लो। हई यूट्यूब के सीईओ जे बा ओकर साइन बावे, नील मोहन जी के साइन बावे। और ये हमरा खातिर स्पेशल आइल बावे और हम एगो यूट्यूब के मेंबर बन गइल बानी। और एकरा के पावे खातिर बहुत मतलब कि कठिनाई के झेले के पड़ल बावे। और एके बीच में हमार यूट्यूब पर 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट भई रहे। तो जैसे हमार सिल्वर प्ले बटन अप्लाई भइल वैसे 2 दिन के बाद से हमार यूट्यूब चैनल हैक भी हो गए रहे। तो का पता कौना रीजन से हैक भई रहे, फिर रिटर्न आ भी गई। और हई कुछ कार्ड बावे और हई सर्टिफिकेट बावे। तो एक गो बारिश पड़ता वही के वजह से एक के हम मतलब कि बाहर नहीं निकालत, बुनी पड़तावे। तो उम्मीद बा कि आप सब जगह सपोर्ट कैले बानी, वहीं हरदम आप सब सपोर्ट करत रही।